भजन की रूंखड़ी म्हाने सतगुरु दीवी बताए। कोई कोई तो बताई है। आपां अठे आया तो आपां ने तो कोई मार्ग बतायो वेला कि भाई राजू जी रे घरे जाणो। भाई मार्ग तो होजण घर तक पूगा। हाँ, भगवान कहवे कि भगवान तक प्राप्ति रो मार्ग है सत्संग। आ प्रथम क्लास बताई है, ईमें बैठ जका तिरगा जका सब तिरगा। ईमें जका आया ना, बे तिरगा। अब इतने ओटे ऊभा है, कई घरे बैठा लाइव हुणे, तिरणे रो कोशिश तो बे ही करे कि मैं भी घरे बैठोड़ा, चलो नागौर नी पहुंच सकां तो कांई वो लाइव चले SS Khinvsar माथे, तो आपरे घरे बैठोड़ा भी कोशिश करे कि कीं करियां म्हारो भी भगवान बेड़ो पार करे। हाँ, क्योंकि एक आस मोटी वे साहब। अर भगवान विश्वास में बैठो है, भगवान सिर्फ विश्वास का भूखा, भगवान भाव और विश्वास। आपरे टांकला गांव है, खींवसर कने टांकला में संत हुआ किशनदास जी महाराज, लिख्यो कि नफो वस्तु में नहीं, नफो भाव में होय। अरे भाव बिना किशनदास तू बैठो पूंजी खोय। भाव होजण पूंजी रो मोल है। देखो, भाव हो जण 10 साल पहली गंवार बिक्यो 50,000 कुंटल भाव हो। यार आज भाव कोनी जो रोड़ा कोनी खावे। भैंस्यां कोनी हूके गंवार ने, ठाण में पटक दो बोरी भर की, हाँ, हाँ, I don't touch. यार भैंस्यां ने खुद ने ठा है, भाव कोनी का। हाँ, यार भाव हो जको लुगायां 2-2 4-4 किला कोई ने उधारो दियोड़ो जो कोई गंवार भेळो कर लिया जाए, दे दे ये भाव जा, एक टूसी कराऊं। हाँ, हगळो बोर बोर वो गंवार मंडी ले गया। सिर्फ भाव की पूजा है। आपां अठे बैठा जका भाव बैठा। सबसे बड़ा है मिनख रो भाव। यार भाव सूं भजन करे। काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तीर्थ जाओ हजार, और जब तक घट में प्रेम और भाव नहीं है, थारा सब तीर्थ है बेकार। भाव और प्रेम। कई केदारनाथ प्रयागराज आपके दर्शन करने गया, भाव लेन गया, कई तो भाव गया, यार कई उठे रीलां बनाने गया। हाँ, कई खूणिया ठोकण गया। आदमी रो जाणे को तरीको अलग अलग है। हगळा कोई हिलाणा करने थोड़ी गया। हालो न 2-3 दिन मेळो देख्या आवां, कई देख्या आवां, ई चक्कर में गया। कई कियो आपरो जीवन को कल्याण कर लां, 144 साल पाछा कुण देखे, तीन तीन पीढ़ियां बीत जाए, ओ मेळो पाछो आवे कांई ठा कोनी आवे। एक भाव वो भी हो, एक भाव कोई लारे सीट खाली बची आवे कांई, एक हूँ लारली सीट डिग्गी में खाली है, ना हालो कोनी आगा। हाँ, कोई मार्ग में गाड़ी पकड़ ली, बूटा टिड्डा घणो। यार, गेला में फोन कर दियो, मैं तो प्रयागराज जाऊं। हाल जाणे को तरीको अलग अलग है, लेकिन जाणा सबको एक ही जगह है। जन्म आत्मा लेके भाई, इस चीज ने अबे जाणे जका जाणे, हर एक आदमी थोड़ी जाणे। गांव रे बारे कोई ढाणी ही, ढाणी में कोई बाई झाड़ू पोछा कराई जको फूस काढे ही बाड़ा में। जते कोई चार घर भाई निकलिया जो चारां ने प्यास लागी। बे चारूं जणा कियो रे पाणी पी लां कांई? इण कियो गेलो वेगो, अनजाण घर में कोई पाणी पीजे कांई? हेर पछे अठे कोई मोटियार दिखे ही कोनी। अठे तो बाई राम है, एरा माता राम कांई ठा पाणी पावे कांई ठा। जर कियो मैं जार पूछे हूँ कांई। वो तीन जणा तो रोड माथे खड़ा रे, एक जणो जार कियो, बाई जी राम राम, पाणी पावो कांई? बाई गुरुमुखी सत्संगी औरत थी, कह्यो रे कुण है बाई? कियो बाई जी मैं तो रस्ते रस्ते जाबाळो मार्गो हूँ, मैं हूँ मार्गू। बाई कह रे झूठो बोले रे, थू मार्गू है कोनी, मार्गू धरती माथे दो ही विया, थू तीजो कठूं जलम गो, नीचो बैठ जा, थू मार्गू दिखे कोनी, बैठ जा। अब आधो घंटो तक वो गियो कोनी, लारे बे तीनां रे टेंशन पड़ गो, कियो रे कोई टांगलिया में नी पड़ गो, थू जार नी कर। हाँ, पाणी पीवण गियो, कांई ठा डोली हमें थी मांय उतर गो वे तो। जब तीजोड़ा ने भेजियो, तू जा, आगे वो बैठो। दूजोड़ो जार कियो, बाई जी राम राम, पाणी पाओ। बाई जी कह रे, थू कुण है रे भाई? कियो मैं हूँ दुनिया रो सबूं मोटो रईस। वो कांदरो फटकारो ठोक्यो। कियो रे रईस धरती माथे दो ही विया रे, थू तीजो कठूं जलम गो, बैठ जा। अभी दूजोड़ा ने ब्याण दी। लारे रिया दो ही। ये दूजोड़ा ने कियो रे, थू जा रे, थू उठ रे। थू जार निंग तो कर, बिन काढने बो नी पड़ गो है। वो तीजोड़ो जार कियो, बाई जी राम राम, पाणी पाओ। अरे थू कुण है भाई? बो कियो, मैं दुनिया रो सबूं मोटो गरीब। काठो ही नीचो वेगो। कियो रे गरीब ही धरती माथे दो ही विया, तू तीजो कठूं आई गो? बैठ जा। तो तीजा ने ब्याण दी। अब लारे रियो एक। बो आयो कियो, बाई जी राम राम। बाई जी पाणी पाओ, तिस्या मरूं। कियो थू कुण है रे? कियो मैं हूँ दुनिया रो सबूं मोटो बेशर्मो। काठो ही नीचोड़ो। जीरो कोई आधार है, कोई राशन है, कोई बीपीएल है, कोई चिरंजीवी कार्ड है, कोई जॉब कार्ड है। हाँ, मारे तो फाइनेंस में पड़का पड़ा है। मैं तो बेशर्मो हूँ, एजेंसी वाला लारे दौड़े है, नंबर प्लेट ऊंधी करियोड़ो बेहूँ मैं तो। लिखियोड़ो लारे दूजो ही नाम है। अब इयां कर परो, बिने बेशर्मा ने कियो रे, बेशर्मा ही धरती माथे दो ही विया रे, थू कठूं कठूं जलम गो रे, बैठ जा। अबे चारां ने ब्याण दिया। अबे बा बाई गुरुमुखी गई, टांका मूं लाई पाणी की डोली, और डोली ल्यार बां चारां ने पायो। पाणी पायो और बाने कह्यो रे कांई भोजन करणो? बोले, भोजन करणो है। जण भोजन करणो जण बैठ जाओ चुपचाप कमरा में, आ टीवी कर दूं चालू, अर थे तारक मेहता देखो और हूं थारे फलका पाऊं। अब हां, आ बाई तो बणावे रोटियां, अर वे चारूं जणा बैठा कमरा में, अणजाण आदमी, गेले बैठोड़ा मेहमान बण घर आयग्या। जद बी बाई आळो हूरो, ओ हाथ में 7 फुट को लाठो लियोड़ो, परबतसर मेळा में लायोड़ो पाव, तेल पायोड़ी डांग, अर 11 नंबर का है लांबा फेरोड़ा, धकलो धूड़ो लारे लारलो धके, अर मोटी डोकरा के मूछ्यां, अर माथे पिचरंगी माथा माथे साफो, अर ओ फूंदा दियोड़ो मोटो अंगोछो नाख्योड़ो, अर बी लाठी ने दासा माथे। अब आ तेल पायोड़ी डांग खटीड़ बोलियो ने के बे चारूं भेळा विया। के रे, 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 अठे कुण आई गयो? वो आवो के कुण रे? कोई भाई नी, गनायत नी, काका नी, बाबा नी, कड़ूबा नी, थे कुण हो, कठा का हो रे? ई अणजाण घर में ए टीवी ने चालू कर ली, देखो, कांई बात है रे? अबे चारूं बी सोफा सेट के भेळा भेळा हुए। बाबो, वो चारूं जणा मन में विचार करियो, बाबो देखे तो अब कंड किरी मेले। जरा बो बीने कहे थूं लायो, और बो बीने कहे थूं लायो, और बो कहे थने काळिंदर खायो, थने तीस लागी, पाणी धके हिल गांव में पी लेता। हैं? अब इयां कर वे बाबो बीने देखियो ने बाबो विचार करियो, ए तो चोर है। आ बाबो दो ने ई गाबड़ में पकड़िया और दो ने पकड़िया। अब चारां ने टोळियां टोळियां, बाबो तो बी बाई ने कोनी पूछ्यो, हेलो ही कोनी करियो, चुपचाप आने लेगो राजा रे दरबार। राजा रे ने बाबा रे दोस्ती एक नंबर की। क्यों, बाबो पंचायती बठे चौधरपणो करे। जब राजा को कहणो चौधरी करे, चौधरी को कहणो राजो करे। अब इयां कर वो चौधरी जार कह्यो, साहब, ये चार जुल्म करियोड़ा मुजरिम है, म्हारा घर में बिना पूछ्या बड़ग्या, मैं इण कमरा में बैठोड़ा देख्या हूं, अर आने थे कैदखाना में नाखो। अबे चारां ने घाल दिया, मोटोड़ा माछर खावे जठे। कोई रोटी, कोई कलेवा न, कोई हिरोवण न, कोई फलका न, कोई दोपारी न, कोई लंच न, कोई डिनर। यार वो लारे आटो मोळियोड़ो रेगो। अब जते बा बाई बारे आई तो कमरा में कठे मेहमान, चबलियो भर दियो फलका हूं। यार धके बे जीमण आळा कोनी, बाई अठी उठी नाळी तो कठे। जते अठी उठी थामा ने कोई हेलो करियो, धके कोई टाबरिया रमे, टाबरिया ने पूछ्यो रे, चार मिनखा ने जाता ने देखिया कांई? कियो चारां ने तो बाबो गांठे करियोड़ा नारिया करे ज्यूं ठीड़िया ठीड़िया लेगो। एक तो ई हळ में जोत्योड़ो और एक ई हळ में जोत्योड़ो। बारे तो आंख्यां रा गोलड़ा बारे आवा, बाबो ठिल ठिल लेगो बाने। कठीने लेगो के बाजार कानी लेगो। अबे बाई आटा में हाथ भरोड़ी लारे की लारे गई, आगे गई तो बाबो तो बैठो आगे और राजो बैठो कुर्सी माथे, और हामे बे ताड़ियां रे मांयने। बा चौधरी ने जाय, प्रणाम करिया, राजा ने जाय, बा बाई प्रणाम करिया, प्रणाम कर परान कियो, साहब, आने चारां ने बारे काढो, धके कलेवो ठंडो वे। बाबो कियो, कुण का कलेवा, किने करावा कलेवा? किने पूछन कलेवा करावा? घर म्हारो है, म्हारा घर में चोरी करने मार कियो, चोरी करने रो नाम मत लो, बेचारा गेले बेठोड़ा हा, यार, आं माथे झूठो इल्जाम मत लगाओ। अरे बिना पूछ्या कमरा में बड़िया, मैंने कैदखाना में घलाया। बा बाई के बिना पूछ्या कोनी बड़िया, आने मैं लेर आई, मैं बेसाण्या। यार, ए तो बेचारा करे ही कांई, ए तो ऊंधा बोलग्या जण मैं घर तक लियाई, बाकी हवा बोलता तो बठूं पाणी पार इने काढ देती। राजो बोलियो, एनका कांई ऊंधा गाळियां काढ दी कांई? बोले, नहीं, गाळी गलोच न करिया, अपशब्द नहीं बोलियो। मैं इने पूछ्यो, तू कुण? ओ कह्यो, साहब, मैं हूं दुनिया रो सबूं मोटो मार्गू। ओ मार्गू है कोनी, थाने दिखे ओ मार्गू है? ओ धंगवाई जातो हिलगांव जा, हिलगांव जातो दाड़मी जा, दाड़मी जातो थीरो जावे, थीरो जाता भाखरो जावे। ओ तो आपरो मार्ग ही चेंज कर दे। मार्गू धरती माथे राजा दो ही विया। राजो के दो कुण कुण? बा बाई के चांद और, एवं मोटो मार्गू कोई नहीं है। दूर आवे तो चांद सूरज डबे कांई, सियाळा में ही चांद सूरज डबे कांई, कीड़ा पड़गावे चांद सूरज डबे कांई? आपां दूर आयगी वे तो मेड़ता जाणो कैंसिल कर दां, डेगाना जाणो कैंसिल कर दां कि भाई आज दूर फाटी कोनी यार, आज कोनी दिखे। ओ मार्गू है कोनी, मार्गू दो ही विया, चांद और। राजो पूछे, ओ कांई कियो? कि ओ केवे मैं हूं दुनिया रो सबूं मोटो रईस, तो राजा रईस ही दो ही विया। राजो कहे बाई ने दो कुण कुण? बा बाई के मोटो मोटो रईस अन्न है, अन्न पछे रईस है जळ। अन्न जळ ऊं मोटो रईस धरती माथे कोनी सा। के है कोई? आपां केवां ना फलाण जी रईस घणो, हां, हां। कितोक रईस वे, रोटी टुकड़ा बो ई खावे, रईस फेरूं है केड़ो? रईस है जणे तो 500-500 नोट गिलोड़ी में चपोई चपोई खा देगा। भाई, रईस तो मैं बीने गिणूं, गिलोड़ी रे मांयने बढ़िया नोट ने चौपड़ तवा माथे हेक यूं बढ़िया ऊना कर गांधी जी ने पछे जणे जाणां रईस है, 50-50 हजार की गड्डियां दाब देगा। अन्न और जळ कतो ही मोटो रईस भाई साहब, लास्ट में रोटी खाया पछे चळू तो जळू ज करी। चाहे बिसलरी हो, चाहे कैंपर को हो, चाहे टांका को हो, चाहे ट्यूबवेल को हो, चाहे नाडी को, चळू तो बीने पाणी ऊं करणो पड़ी। एड़ो कोई धरती माथे कोनी जो लारे घी री गिलोड़ी ला चळू करणो। गिलोड़ियों चळू कोई कोनी करे। तो अंजळ ऊं मोटो रईस कोई कोनी। राजो कान पकड़ियो, कियो सत्य बात। चांद सूरज दो मार्ग, कियो सत्य बात। तीजा ने पूछ्यो, थूं कुण? और तीजोड़ो के मैं हूं गरीब। तो राजा गरीब ही दो ही विया। राजो के दो कुण कुण? बा बाई केवे बळद और बेटी। ए गरीब है, मेले जठे ही जावे, देवे जितो ही ले जावे। लड़र घर का दांत्या कर बेटी कदी को ले जावे। बळद और बेटी ऊं मोटो गरीब कोई नहीं है। राजो कान पकड़ियो, सत्य बात। अब वो चौथोड़ो केवे, मैं हूं बेशर्मो। ओ बेशर्मो है कोनी। ओ तो यही बणियो लौकिक संसार को बेशर्मो, बाकी ओ बेशर्मो ढोलक बजावे, बेशर्मो थोड़ी है। हाँ। ओ केवे मैं हूं बेशर्मो, तो राजा बेशर्मा ही दो ही विया। राजो के दो कुण कुण? बा बाई के एक तो थूं र एक मकालो हूरो। थाऊं मोटो कोई बेशर्मो वे कांई? अणजाण मिनखां ने बापड़ा ने जेल में घाल दिया, थाने शर्म ही कोनी आवे। एने रोटी खाणी जगह ने माछर खड़ावे, बाहर काढ़े ने फिरी करे। आंकी जमानत मैं लगाऊं, ले आरसी री कॉपी। हाँ, एऊं मोटो बेशर्मो कुण है? हैं, थारी दोस्ती रो मतलब आवे जगह ने मैं घाल दो। इयां थोड़ी वे।